आ जाओ, सारे आ जाओ। माँ! के हो गया? क्यों रोटी खाण लाग रही? के बात हो गई? सोमबीर। सोमबीर, बेटा। डटे। के बात है? मैंने जीत गया तेरा बेटा, हैं? जाओ। इब तो भूल जाओ सब कुछ। छोरा 7 साल में घर नै आया है। अच्छा, तू भूल सकै है वो दिन, हम कोनी भूल सकां। तन्नै हमारी जिंदगी खराब कर राखी है। भाई, नू कह्या करैं बड्डां नै देख के किमे सीख्या करैं, पर तेरे तै के सीखां मैं? सीखो, बेगानी छोरियां नै छेड़ना, फेर जेल में जाणा, फेर ठा के थोबड़ा, बिना लिहाज शर्म के घर में बड़ जाणा। सै किमे जवाब, हैं? सिर्फ नीची नाड़ करणी। वाह बेटा वाह, बहुत बढ़िया। तो बाबू, इब कह्या तै के फायदा सै? जो नाश करणा देने वो दिया कर। इब रागड़ गाए जाओ चाहे। तो के करूं? माला घाल दूं इसके? मेरी बात सुन ले, बड़ी मुश्किल तै लोग जाके इब बोलण लाग गए हैं, अर यो फेर घर में बाड़ लिया, फेर वाए थू थू होंदी हांडेगी। अरे घर में बाड़ने की बात कोनी ना, शर्म आनी चाहिए, मैं या बात कह रहा हूँ, डूब के मर जाना चाहिए इसने। मेरे नू समझ में आती हो, किस मुंह तै आ गया इस घर में? अरे और किसे की नहीं, कम तै कम बाबू की इज्जत देख लेता, यो देख मुंडासा मारे हांडण लाग रहा है, वो पगड़ी भी तार के धर दी ना, माटी मिलवा राखी इज्जत जम्मा। क्यों लोगां नै सुणाण लाग रहे हो? दे के धक्के काढो ना बाहर, इस तै म्हारा लागा देगा भी के है, हम जाणते ही नहीं इसनै। तो या बहू ठीक है, गलत कोनी करनी, तो के तो करण लाग रही है। बोलो, ये के लाग रही है? विक्की, बेटा, तू समझा दे तेरे बापू नै, कित जागा? अरे माँ, वो तो सबने बेरा, जावैगा कित, मजबूरी है, घर में राखणा पड़ेगा, और कित के राखेंगे ले जाके इबे। इस घर में कोई जगह कोनी इसकी, बाहर काढो इन्नै। बाबू, क्यों फालतू बात करण लाग रहे हो तुम भी? भाई, बाबू सही कहण लाग रहा है, वो ताने मार कौन सुनेगा रोज? अरे इसने तो नाश कर दिया घर का, तुम क्यों करने पे तुल रहे हो, तुम तो डट जाओ। रह के गया? वा बेगानी बेटी थी तो इसका मतलब यो हो गया के अक इसनै घर नै बाड़ लोगे? जब खुद की बेटी होती तो। देख, उरै नै सुण ले, यो घर में नहीं आणा चाहिए, बात खत्म, मैं बर्दाश्त नहीं करूंगी। हाँ, तो जो इसने गलती करी है उसकी सजा इन्नै मिल गई, सरकार ने दे दी, इसका मतलब यो थोड़ी है कि इन्नै खून तै बेदखल कर दिया। के चाहवै तू? इस घर में सूधे ढाल रहवां, इस घर में दो सुख की रोटी खावां, कोनी खाण दे के? ना बाबू, कोनी खाण दे यो। इन्नै पहले कोनी खाण दी, इब के देखेगा यो? बनाऊंगे तन्नै, ठीक है। हम पागल सां के खड़े, बाबू पागल सै के? या तै घणा बड़ा बादशाह हो रहा है। बोल ले बहुत, चपर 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 है। समझा तेरे बाबू नै, है तो तेरा भाई है अर मेरा बेटा। यो कित जागा घर तै अर कड़ै रहोगा? हाँ, हो जाया करे गलती, उसकी सजा सरकार नै इसतै दे दी। इसतै बड़ी सजा और के हो सकै है? अर जै इब आपां इसने घर तै बाहर काढ देंगे, तो फिर अपनी ही गलती है इसमें। बेटा, तू समझदार है, समझा दे। समझ सकूं मैं, सही कहण लाग रही है तू। गलती तो इसने कर राखी है, लेकिन बाबू, इस घर का खून है यो। इब नू इसके कित धक्के मारोगे? राखणा तो पड़ेगा इस घर में। विक्की बेटा, आज ताईं तन्ने जो कुछ करया ना, मन्ने कदे रोक्या टोक्या कोनी। फेर आज तू करण लाग रह्या है ना, वो गलत करण लाग रह्या है। बाबू, थारे पे सारी चीज सीखी है मन्ने। तमने मेरे तै नू भी सिखा राखी है कि बेटा, गलत का साथ कोनी देणा, अर तमने मेरे तै नू भी सिखा राखी है, अगर कोई सही हो ना तो उसका साथ कोनी छोड़ना। बस इतनी बात मैं समझ जाइयो, कोई बात कोनी बाबू। चल भीतर। के बात, के करण लाग रह्या है? अर तन्ने के कहा था, जिंदगी भर मेरा भाई इस घर में नहीं बड़ेगा, तो आज क्यूकर आ गया वो? भूल गया सारी बात? तू भूल सके है, मैं नहीं। याद है ना उसने के करया था? याद होगा। तेरा क्यों याद रहेगा? तेरी बाण कोनी थी उसकी जगह, मेरी बाण थी। मेरे बालकां बरगी है वा, ठीक है? सोच समझ के बोल ले। अच्छा, तेरे बालकां बरगी है? कहण की बात है, थारे गैल तो वो नेवा हो रह्या है, एक हाथी के दांत खाण के कुछ और अर दिखाण के कुछ और। जै इसी बालकां बराबर होंदी तो उसकी तकलीफ समझो रे। ये मत भूले, उसने के तै के करया था। अर वा कॉलेज जा रही है, वो इस घर में आवेगी और उसने आगे देखेगी तो उसके दिल पे के बीतेगी? मनीता, मैं समझ सकूं तेरी। कोनी समझता, कोनी समझता। ठीक ए कह था मेरा भाई। अरे बेबे, जिदन जेल तै छुट के आवेंगे ना, उदन पूरा परिवार एक हो जाएगा। मैं ही कोनी मानी उस चीज ने। वो ठीक ए तलाक की कहू था, काश मैं तलाक ले लेती, सब तै बढ़िया होंदा। मेरी भाण की इज्जत के गैल खिलवाड़ होया था, और मैं माफ नहीं करूंगी। और जब जब वो मेरी आंख्यां आगे आवैगा ना, मेरा खून खौलेगा। थारा तो खून का पानी बन लिया, समझ गया? मनीता, बहुत सी चीज इसी हो हैं जो बंद पिंजरा में राखणी पड़े हैं। ओ, सही है, किसे बाण बेटी के गैल कोई भी रेप कर दो, सजा काटो, घर में बड़ जाओ, क्योंकि वो तेरी माँ जाई बाण कोनी, वो मेरी माँ जाई है। के कहे तू? आज एक छोरी गैल, काल दूसरी गैल, परसों तीसरी गैल, इसा कद सी तन्ने गलत देख लिया हो? किसके गैल देख लिया? अच्छा, इब्बे भी या बात कह है, अक किसके गैल गलत देख लिया? सारा बेरा होते हुए भी। मन्ने तो इसा लागे है, थारा पूरा परिवार ही ड्रामा। मनीता! के बात? रुक क्यों गया? ठा हाथ, मार दे। तेरा भाई जेल काट्या, तू काट आइए, क्योंकि और तो थारा बस का है कोनी। औरतां के ऊपर जोर चालै है, किसे बराबरिया तै टकरावैगा ने, उस दिन बेरा पाटैगा अक दर्द के चीज होवै है। मेरा बाप कह्या करै, औरत के ऊपर हाथ ठा दिया, इसा दीवार कै मार दिया। और यो हाथ जो मेरे कान्ही चाल्या है, एक बार जाके जै तेरे भाई के ऊपर चाल जाता ना। तन्ने बेरा सच्चाई का? बेरा है के तन्ने सच्चाई का? सच्चाई के है, बताऊं तन्ने? बता ना फिर, के हो गया? एक नया झूठ है, एक नया बहाना और टोह लिया होगा। बता, उरा ना आंख्यां में आग घाल के बता, के सच्चाई है? सच्चाई मैं बताऊं? ओ ठीक है, वा मेरी बाण। सच्चाई या है कि तड़के किसी ने बेरा पाटेगा, कोई उसका हाथ भी थामणिया ना मिलेगा। सच्चाई या है कि मेरे माँ बाप आज भी रोण लाग रहे उस चीज नै लेके। मेरी बाहण नै गाम में नहीं बुला सकते, सच्चाई या है। सामना कर सके है के? बात करे सच्चाई की। आ जाओ ना तावले तावले, के हो रहा थारे? के आ जाऊं, तन्ने के बेरा कोनी, जांदे हो दुश्मन दिखाई देगा। मेरे बस घर में बड़या कोनी जा। इसी बात करण लाग रहे हो? वो अपना बेटा है, दुश्मन कोन्या। अरे दुख तो इसे बात का है कि वो मेरा बेटा है, कोई और कोनी। जो कोई और होंदा तो मन्ने इस बात का दुख कोनी होवे। मेरे के आंट थी, आज अपने बेटा कहण लगा हूं तो बेटा कोनी, कोई गैर दिखा मन्ने वो। जो थम इसी बात करोगे तो सारा की नजरां में किस तरह उठेगा? और उसने अपने साथ की बहुत ज्यादा जरूरत सै। आपां तो माँ बाप सां, आपां उसने तोड़ के थोड़ी बगा सकां हां। एक बात बताऊं सैनी, जब बेटा बराबर का हो जाए ना, तो बाप ने उसकी जरूरत पड़या करे। और आज बेटा मेरा बराबर का होया जरूर है, मगर वो मेरा साथ नहीं, मन्ने दुश्मन बन गया वो। आज मैं उसने भीतर ते तोड़ दिया। स्याणा, मेरा मन कोनी मानता कि मेरा बेटा इतनी बड़ी गलती कर सके है। सैनी, मैं समझूं तन्ने, तू एक माँ है, अर माँ का दिल कदे ना माने कि उसका बेटा गुनहगार है। अर मैं एक बाप हूँ, उसके साथ साथ गाम का जिम्मेवार माणस भी हूँ। मन्ने गाम समाज की भी देखणी है अर बेटे का भी देखणा है। सैनी, मैं इस रास्ते पे खड़ा हो गया कि मैं कोई भी फैसला नहीं ले सकूं। जब बेटा कानी देखूं तो गाम समाज तै चला जाऊंगा, और गाम समाज कानी देखूं तो बेटे तै दूर होणा पड़े। मैं समझूं, तुम जिस मोड़ पे खड़े हो, वो भी तो देखो, गलती की सजा तो मिल जाए इंसान ने, तो इस गांव समाज ने भी समझणा चाहिए कि इसने एक मौका तो मिलणा चाहिए सुधरण का। सैनी। मेरे बेटे ने यो मौका कोना मिले। सैनी, एक बात बताऊं तन्ने, बड़ी अच्छी कही है किसे ने कि कांस जो लाग जाए है ना, तो वा उतर जाए, फिर उसका दाग सारी उम्र भी ना उतरे। और वो दाग मेरे बेटे का लाग गया। इसने ना तो समाज धो सके और ना मैं। कानून ने तो सजा दे दी और वा सजा उसने पूरी भी कर ली, फिर उसने कोनी बेरा अक या सजा तेरी खत्म कोनी हुई है, इबे बाकी रह रही है। अरे यो समाज की बात करे ना तू, समाज बड़ा दोगला है, मुंह पे किमे, पाछे तै किमे और। दो धारी तलवार है यार, जिस पर चाल जाए है ना, वो ए जाणे इसने। पर जब मैं उसका गुनाह देखूं ना, तो मेरी आंख्यां में खून उतर आवे है। अर इसा जी करे है कि मैं उसने जान तै मार दूं। के करूं, मैं उसने मार भी नहीं सकता, मेरा तो खून है वो। ना स्याणा, या बात थमने कही है, और जै इसा कुछ करना है ना, तो मेरे बेटे तै पहली मन्ने मार दिए। मैं अपने बेटे ने बहुत चाहूँ, बस इससे ज्यादा मैं कुछ ना कहना चाहूँ थमने। सैनी, तू मेरे ऊपर एक एहसान कर सके है। मैं या चाहूँ कि उस छोरे ने तू मेरी आंख्यां स्यामी ना आण दे। बस इतना चाहूँ, और के मैं कुछ चाहता। यो भी ना कर सकेगी के? और तो किमे कोनी मांग्या मन्ने तेरे पै। आ जाओ। उठ जा। घर ना जाऊं। घर ना वो शख्स है जिन्ने तेरी जिंदगी बर्बाद करी थी। क्या बोलने लग रहा? साफ साफ बता। साफ साफ? हाँ। तेरी जिंदगी बर्बाद जिसने करी थी ना, वो सोमबीर, वो घर ना आ रहा है। अर के करी उड़ै जाके? सोमबीर आ रहा है? हाँ। फिर क्या हो गया? फिर क्या हो गया? मतलब कुछ भी कोनी होया? तू पाछा बात करिए मेरे तै। तेरे संग पूरा ये जहां, तेरी आंखों में बसी है मेरी सुबह, तेरी बाहों में है मेरी शाम। जो भी आए तूफान या बरसात, मैं हाथ छोड़ूंगा नहीं। तेरे हर क्यों रही हूँ? अर तू के घूर घूर के देखै है? तेरे ते के समझाया था? इस घर में नीचे नहीं आणा है, ऊपर पड़्या रहेगा। इतनी मनहूस शक्ल है, दोबारा नीचे लेके ना आ जाइए, ना मेरे तै बुरा कोई नहीं होगा। और तू ये, मैं कोनी चाहती तू इसकी शक्ल भी देखै। भीतर हो ले, भीतर हो ले। की ज्ञान करेगा, हैं? तेरा पेट कोनी भरया के इतना तै? कोनी भरया है के? जा, जा दे, तेरे सारे रास्ते साफ हो जाएंगे। सुन, तेरी माँ कोनी मैं। अब देख के बेटा ना 7 साल बाद छाती कै लगा लेगी, ना तेरा भाई मैं। खा जाऊंगी मैं, भाण सूं मैं उसकी बड्डी, ध्यान रखिए। एक काम कर, इस तै पहला मेरा खोपड़ा घूम जा, मेरी आंख्यां आगे चल्या जा। लिकड़ जा तै। आ गया भाई। भाई, एक बात तो है, तन्नै सब कुछ बेरा होते हुए भी तू अनजान में रहा। मेरा सोमबीर, न्यू कह्या करै, बड़ा भाई जो है ना, वो छोटा भाई खातर अगर नाड़ कटवा दे ना, तो वा भी छोटी सी बात हो है। अरे तू तो मेरे दिल में बस रहा है, मेरी जान है तू। तेरे खातर तो मैं बहुत कुछ कर सकूं रै। या तो बहुत छोटी चीज थी जो मैंने सहन कर रखी है। सही कही है भाई किसे नै, एक गलतफहमी भी सबके बीच दरार पैदा कर दिया करै। भाई, मन्नै तो तेरे तै समझाई थी कि सोमबीर देख, तू समझदार है, पढ़ा लिखा है, पर आज अगर तू इस बात नै दबा देगा ना, तो या बात तेरे खातर बहुत बड़ी बन जाएगी। पर तन्नै मेरे तै एक बात कही कि भाई, जो मैं करण लाग रहा हूँ ना, वो ठीक करण लाग रहा हूँ। बस, तन्नै मेरे सिर पै हाथ धरवा लिया, मैं अपना चुपचाप हूँ। भाई, तन्नै एक बात का बेरा है, आपां एक गाम राम में रहवां, उरै सब तै प्यारी चीज पैसा नहीं है, इज्जत है। और जिसकी खातर यो सब कर रहा हूँ, उसमें मेरी जान बसै है। आज जै उस पै बात आ गई ना, तो जी मैं भी नहीं सकता भाई। तन्नै एक बात तो सुनी होगी ना कि इतिहास खुद नै दोहराया करै, अर मेरा इतिहास भी इसा ही है, अर मन्नै यकीन है कि मेरा इतिहास खुद दोबारा फिर लौट के आवैगा। अरे, इतिहास भूगोल में कुछ कोनी रख्या भाई, सारी चीज प्रैक्टिकल होण लाग रही है। या अपनी असली जिंदगी है, कोई फिल्म कोनी, कोई किताब कोनी जो लिख राखी हो बाबा नै। वा चीज तो समझ तू। 7 साल हो गए, 7 साल मैं किस तरह दबाए बैठ्या हूँ सारी बात, वे तो सोच ले एक बार। मेरे ऊपर के बीतती होगी रे, जब तेरी भाभी मेरे ताने मारै है, जब बाबू मन्नै 2 मिनट में कह द्यो अपना खून कोनी, के बीतती होगी मेरे ऊपर? अर मेरे पै के बीतती होगी भाई, जिसनै अपणा हंसता खेलता बचपन जेल में काट्या, जिसनै अपनी जिंदगी खराब करके धर ली, उसके बारे में तो सोच, जो अपण्यां की नजरां में नीचे गिर रहा है अर शायद कदे ना उठ सकै, उसके बारे में सोच। बाकी एक बात तो समझ में आ गई भाई, इंसान पै एक गलती हो जो पूरी जिंदगी भर याद रखेंगे, अर वो इंसान 100 अच्छाई कर दो, एक गलती में भूल जाएंगे। या तो है। सच्चाई है भाई, या तो दुनिया का सत्य है, अर इसनै कड़वा सत्य बोल सकां आपां। उगते हुए सूरज को सभी सलाम करते भाई, सूरज छिपै है ना, जब उसनै कोई सलाम कोनी करया करै। पर इन बातां में कुछ कोनी धरया, छोड़ इन बातां नै अर अपणा आराम कर ले, ठीक सै? थक रहा होगा, अर तेरी भाभी की बातां का बुरा ना मानिए, ठीक सै? क्योंकि जिस परिस्थिति और स्थिति तै वा गुजरण लाग रही है ना, वो तू भी समझ सकै है अर मैं भी समझ सकूं हूँ, और कोई समझ भी नहीं सकता। तैं समझदा तो कोनी भाई, मैं तन्नै पहला ही कहूँ था, मैं इस घर तै दूर रहूंगा ना, तो थारी जिंदगी में सुख शांति रहेगी। अरे तू किसी बावली बात करण लाग रहा है यार, क्यों रहोगा इस घर तै दूर तू? वा मेरी टेंशन है, मैं किस तरह तन्नै रखूंगा, किस तरह इस घर में सेटल करूंगा, उन चीजां की भड़क ना ले तू, ठीक सै? सब टाइम टाइम की बात होवै है, या ढलती फिरती छाया है भाई। वो कह्या करै ना, बोले एक मास्टर था अर वो स्कूल में बालकां नै पढ़ावै था, तो बैठ के अर कुर्सी बैठ के अर ब्लैक बोर्ड पर उन्नै लिख दिया कि कोई भी बच्चा, ब्लैक बोर्ड पर, सॉरी, नू बोला कि कोई भी बच्चा आके है ना, उरै नू लिखो, इसा वर्ड लिखो जिसनै देखां ना तो दुख होवै अर देखां तो खुशी भी मिले, अर एक ही वर्ड लिखणा है। तो एक समझदार बालक था, उन्नै आके बेरा के लिख दिया, यो समय भी टल जाएगा। तो भाई टेंशन ना ले तू, यो वक्त भी टल जाएगा, ठीक है? आ जा नीचे, रोटी खावांगे। समय समय की बात है भाई, बाकी मेरा जुर्म के है, उसनै भी जाणै है। मेरा जुर्म छोटा कोनी, शायद ये दुनिया आले उसनै भुला ना पावैं, तू के बदल देगा? माँ। हाँ। के करण लाग रही? ये भांडे पड़े थे थोड़े से, मखा धो दूं। मन्नै भी घणे काम हो गया। कुछ बात करनी है माँ। हाँ तो बोल, के बात करनी? मैं सोमबीर नै देखूं हूँ, मेरै वो ही मंजर याद आ ज्या है। अर माँ, या बात थम बर्दाश्त कर सको हो, लेकिन मैं नहीं। देख, मेरी बाहण आड़ै रहवै, उसकी मजबूरी है, पर सोमबीर आड़ै रहवै, या तो मजबूरी कोनी ना। थम इसनै किते बाहर भेज दो, आड़ै मत राखो। बाहर भेज दूं? मनीता, जब घर के मुंह मोड़ेंगे तो बाहर कौन राख लेगा इसनै? तू तो समझ। के समझूं माँ मैं? अर क्यूकर समझ ल्यूं? मेरी जगह रह के एक बार थम भी तो सोचो। यो मन्नै फूटी आंख नहीं सुहाता। इब कड़ै भेजोगे, कड़ै नहीं, वो मन्नै ना बेरा। ना तो फिर मैं लिकड़ूंगी इस घर तै। ना मनीता, और बड़ी बात ना कहो बेटा। और तू या बात कहने लाग रही है। एक बात बता, चल गलती हो जाया करे, उसकी सजा मिलनी, तो बार बार इसने आपां क्यों सजा देने लाग रहे सां? इसने सजा ना मिली, सजा तो मेरी भाण ने मिली है। और जब तक जिंदा रहेगी, जब तक याद रखेगी इन चीजां ने। तो एक काम कर दे माँ, चल मैं कोनी काढूंगी घर तै, तू एक बार मेरी भाण ने कह दे, सारी उम्र के ये याद उसके दिल ते मिट जाएंगी? या मेरे दिल ते मिटा सकै है के, तो मिटा दे, मेरे कोई दिक्कत कोनी। बस जो मेरे दिमाग में और जो दिल में चल रहा है, इन्हें खत्म करण का तरीका है तो कर दे, मैं कुछ नहीं कहूंगी। बेटा, एक जुर्म की सजा किसे इंसान ने जब बार बार मिले ना, तो उसकी जिंदगी मौत ते भी बदतर हो जाया करे सै। इस बात का तो तन्ने बेरा ही होगा। यही तो बात मैं तन्ने समझाण लाग रही हूँ माँ, कि किसे ने बार बार एक के बात की सजा मिले तो सच्ची में उसकी जिंदगी मौत ते भी बदतर हो जाए। अर वा सजा मेरी भाण भुगतण लाग रही है। तन्ने तो अपना बेटा का प्यार दिख गया माँ। मनीता। पर मन्ने नू तो बता दे, मेरी भाण का के? वो तो तन्ने बेरा ही है ना माँ। और तू एक बार सोच के देख माँ, वो नन्ही सी जान थी जब यो हादसा उसके गैल होया। भूल गई माँ, तू भूल गई होगी। वो रात ने सो भी ना पाया करती, हर चीज ते डर लागी थी, क्यूकर किलकी मारया करती। माँ, उसका के कसूर था, मन्ने नू बता दे बस। मनीता, तन्ने अर सोमबीर ने तो मैं असमंजस में डाल दी, समझ में ना आ रही अब मैं के करूं। पर तू एक बाप की ढाल नहीं, एक माँ की तरह सोच के देख, फिर तेरा जो भी फैसला होगा ना, मन्ने मंजूर होगा। माँ, बेटी भी माने है और फिर पराया आला व्यवहार भी कर दिया। देख, मन्ने जो कहना था, कह दिया। आगे थारी सलाह है, थमने के करना है। बस मेरी एक बात याद राखिए कि मैं खुश कोनी। मनीता। के बात? तन्ने अड़ै महीना सारा हो गया आए नै, ना तो बोलता, ना तो मेरी ओर देखता। के बात सोमबीर, भूल गया के तू मन्ने? अर तेरे तो 7 साल लिकड़ गए, पर इन 7 सालां ने मेरा सोमबीर मेरे तै दूर कर दिया। तेरे एक बार भी वे बात याद ना आती? याद कर उन दिनां ने। हाँ, याद है मन्ने, वे सारी बात याद है। अर वे क्षण भी जो मन्ने तेरी गेले बिताए थे, लेकिन मैं उस चीज ने नहीं भूल पाया जो उस दिन हुई थी। अरे एक बात बताऊं तन्ने, उरे तै नीचे चली जा तू। जै भाभी ने देख ली ना, तो तन्ने ऊपर तक घिसरांदी ले जाएगी। अर मैं नहीं चाहता कि तन्ने मेरी वजह तै कोई दुख हो। मैं हर चीज सहन कर सकूं हूं, पर तेरा दुख नहीं। भाभी। हाँ। एक बात कहनी थी। बोल। मन्ने नू लागे है, इस घर का दुबारा नाश होण आला। मैं समझी कोनी। समझी कोनी? भाभी, जो घर में चल रहा है, वो तन्ने दिखदा कोनी के? अरे के कोनी दिखदा, के हो गया इब, के बिजली पड़ गई? एक तो वा तेरी लाडली बेबे अर वो सोमबीर मुंह पकड़ी खड़े उसका ऊपर, अर वा रोण लाग री है। सिमरन है, ए सिमरन है। हाँ बेबे। के करे थी उड़े? हैं? तू चाली खड़ी के करे थी उड़े? मैं तो तेरे पूछूं हूँ। तेरे ते धरया कोन्या जांदा के किमे? उसका भोभरा फोड़ दे मार कीट। अच्छा, तन्ने नू कही थी ना, उसका तेरा साया भी तेरे ऊपर नहीं पड़ना चाहिए, बोल्या था ना? हैं? अब कोनी समझ में आंदी? भाभी, मन्ने नू लागे वो इसने मजबूर कर रहा है, वो इन्हें डरावे है। आशीष, तू चुप रह। यो क्यों चुप रह? चुप तो तू रह। माए, बाबू, माँ, आ जाओगे? उनने के बता, वे तो मेर लेवें इसकी। के हो गया बे? के बात सै भाई? के बात सै? एक बार मेरी माँ तै बूझ बाबू, उस दिन के कह थी, अक मेरी जगह खुद नै सोच बेटी, अक वो तेरा छोरा होंदा तो तू के करदी? अर मैं कहूँ थी ना, वो इस घर में बाड़न का लायक कोनी। तो इसा के हो गया इबे? नाश होगा दुबारा फेर, अर फेर देख लियो सारे जने इकट्ठे हो गाड़े। तू चुप रह। क्यों, किस किस के मुंह चुप करेगी माँ? या सिमरन आज फेर उस ऊपर पकड़ रखी। अरे सन्नू हाथ लगा रहा था वो, अर या रोण लाग रही थी बेबस हो की ना, के बात है? सिमरन? सिमरन ने के बूझे है? तेरे लाल ने के करया, वो कोनी दिखदा तने? या छोरी के बतावेगी अपने मुंह ते? कड़ै है वो? माँ, देख, तने कह दिया था, मन्ने मान ली थी। अर मेरा नू था, ऊपर पड़या रहेगा, ठीक है, टूक खाई जागा, बहुत है, लेकिन इब बस, कै तो उसने नीचे बुला लो ना, जब मैं ऊपर चढ़ गई ना, ऊपर ते फेंक के मारूंगी, अरे धरती का मैं पड़ेगा कि नहीं? बाबू, ये सारी गलती तेरी है। अगर जो उस दिन तू सही फैसला ले लेंदा ना, तो रोज की रोज घर में कलह नहीं होनी थी। अरे गलती मेरी के है? मैं उस बड़सर ने नाट्या था, अक इन्ने भीतर ना बाड़ो, फिर मान्या तो कोनी मेरी। बाबू, एक तो चाहे इस घर में कोई मानो और चाहे ना मानो, मने किसे तै कोई फर्क कोनी पड़ता, पर वो इस घर में नहीं रहोगा इबे। बेटी, हुण धक्के मारे काट दे, मैं तेरे गैल सूं। किसी बात करण लाग रहे हो? बस माँ, और किसी बात करा? के ज्ञान करोगे? पहली चीज, वो कुएं तो मूंदे भी ना गए हैं, अर इब नए खुदन लग गए। हद होवे है। सोमबीर! मनीषा। बेरा कोनी घर में चाल के रह्या। हाँ, ये मेरी बात सुन, जब थोड़ी बहुत भी तेरा आँख्या में लिहाज शर्म हो ना, इस देहली ना चढ़ जी ना, मेरे तै बुरा तेरी खातर कोई नहीं होगा। तू काट के आना है, मन्ने काटण पर मजबूर ना करिए। चल। रुक जे माँ, रुक जे। उस दिन भी तन्ने रोक लिया था वो, अगर जो उस दिन नहीं रोकदी न तू, तो आज यो काम नहीं होना था। चल। दीदी। के है? भीतर बड़ ले। गाड़े खड्डा खोद के आड़े दाब दूंगी, बेरा भी नहीं पाटेगा। जा। और तू चल। और सुन, पलट के ना देख लिए, ना यो खैर काट ल्याऊंगी मैं। देख कितना ढीठ हो रहा है ये भी बाबू। जा।